Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. If you are new to this channel, kindly subscribe this channel for the informative lectures. So अॼु जे लेक्चर में असीं टॉपिक डिस्कस कंदासीं रेंज. तो पहिरियों असीं ॾिसूं था रेंज हूंदी छा आहे, रेंज जी डेफिनेशन छा थी सघे. तो रेंज इज द डिफरेंस ऑफ मैक्सिमम वैल्यू एंड मिनिमम वैल्यू. रेंज छा हूंदो आहे? मैक्सिमम वैल्यू ऐं मिनिमम वैल्यू जो छा हूंदो आहे डिफरेंस हूंदो आहे. मींस पहिरियों असीं छा लिखंदा आहियूं, मैक्सिमम वैल्यू लिखंदा आहियूं, पोइ डिफरेंस माइनस minimum value. The range is equal to formula थी वेंदो range जो maximum value minus minimum value. ये range जो थियो formula. हाणे उन खां पोइ आहे example number 1. Find the range of 12, 15, 21, 23, 27, 24, 31, 11. हाणे इन example में जेके असांजा numbers गिवन आहिनि उहे कंहिं मीन्स ascending order में न मिलियल आहिनि, sequence में न मिलियल आहिनि. त पहिरियों असीं छा कंदासीं, हिन numbers खे rearrange कंदासीं ascending order में. First we will write the given set of data in ascending order. पहिरें असीं छा कंदासीं, set जेको given set of data इनके असीं छा कंदासीं ascending order में लिखंदासीं. 11, 12, 15, 21, 23, 24, 27, 31. असां इनके ascending order में इन करे लिखियोसीं त जीअं असांखे ख़बर पए त मिनिमम वैल्यू कहिड़ो आहे set of data में ऐं जेको given set of data आहे उनमें maximum वैल्यू कहिड़ो आहे, जीअं असां उनजी रेंज मालूम करे सघूं. हाणे इनमें असां ख़बर आहे ही सेट ऑफ डेटा असां असेंडिंग ऑर्डर में लिखी वियासीं. मैक्सिमम वैल्यू घणो आहे असां वटि 31 ऐं मिनिमम वैल्यू असां वटि घणो आहे हिते 11 आहे. हाणे असीं छा कंदासीं, रेंज इज इक्वल टू असांखे ख़बर आहे मैक्सिमम वैल्यू माइनस मिनिमम वैल्यू. हिते लिखियल आहे हेयर मैक्सिमम वैल्यू इज इक्वल टू 31 एंड मिनिमम वैल्यू इज इक्वल टू 11 जेको फर्स्ट नंबर ते आहे. सो रेंज विल बी रेंज इज इक्वल टू मैक्सिमम वैल्यू माइनस मिनिमम वैल्यू. त मैक्सिमम वैल्यू असां वटि गिवन आहे 31 माइनस 11 असांजी छा आहे मिनिमम वैल्यू. तो 31 मां 11 वेंदा असांजो आंसर घणो ईंदो 20. द रेंज असांजी थी वेंदी 20. उन खां पोइ सेकंड एग्जांपल असां वटि आहे फाइंड द रेंज ऑफ 4, 8, 9, 3, 10. हाणे हिन असांखे सेट ऑफ डेटा जी रेंज फाइंड करणी आहे. हिन सेट ऑफ डेटा जी असांखे छा करणी आहे. उन खां पोइ सेकंड एग्जांपल असां वटि आहे फाइंड द रेंज ऑफ 4, 8, 9, 3, 10. हाणे ही असां वटि सेट ऑफ डेटा आहे, हिनजी असांखे रेंज फाइंड करणी आहे. त ही सेट ऑफ डेटा बि असांजो जेको आहे उहो असेंडिंग ऑर्डर में न आहे लिखियल. पहिरियों असीं छा कंदासीं, ही सेट ऑफ डेटा खे असां असेंडिंग ऑर्डर में लिखंदासीं त जीअं असांखे मैक्सिमम ऐं मिनिमम वैल्यू जी ख़बर पए. सॉल्यूशन में फर्स्ट वी विल राइट द गिवन सेट ऑफ डेटा इन असेंडिंग ऑर्डर. पहिरियों असीं गिवन सेट ऑफ डेटा खे असेंडिंग ऑर्डर में लिखंदासीं. 3 सभिनी खां नंढो नंबर आहे, असां 3 पहिरियों लिखियोसीं, उन खां पोइ 4, पोइ 8, पोइ 9, पोइ 10. हाणे जेको ही सेट ऑफ डेटा आहे हिन में असांजो मैक्सिमम वैल्यू कहिड़ो आहे, मैक्सिमम वैल्यू असांजो 10 आहे. ठीकु आहे. ऐं उन खां पोइ मिनिमम वैल्यू असांजो कहिड़ो आहे 3 आहे. त हेयर मैक्सिमम वैल्यू इज इक्वल टू 10 एंड मिनिमम वैल्यू इज इक्वल टू 3. ठीकु आहे. सो रेंज विल बी इक्वल टू, हाणे असांखे ख़बर आहे मैक्सिमम वैल्यू असांखे मिली वियो 10 ऐं उन खां पोइ मिनिमम वैल्यू असांखे 3 मिली वियो. हाणे असांखे ख़बर आहे रेंज जो फॉर्मूला रेंज इज इक्वल टू मैक्सिमम वैल्यू माइनस मिनिमम वैल्यू. त रेंज असांजी इक्वल थी वेंदी 10 - 3. त रेंज वुड बी इक्वल टू 7. ठीकु आहे. त ही जो आंसर जो वञी करे